का आनंद मानिकपुरी सोचे समझे चाल चलत हे? अउ का अपन फिल्म के बढ़ाई करे बर अथवा वाहवाही लूटे बर झूठा दावा करत हे? जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हूं तुम्हर खबरदार। तो सगा मन, मामला ला अच्छे से समझे बर ये मुद्दा के जड़ से यानी कि शुरुआत से बात करना पड़ही। तो सगा मन, 10 अप्रैल सन 2025 के यूट्यूब में एक हिंदी, एक बॉलीवुड फिल्म के ट्रेलर अपलोड किए जाथे, जेकर नाम हे भूल चूक माफ, जो फिल्म के हीरो हे राजकुमार राव। तो ये बॉलीवुड फिल्म के ट्रेलर ला देखे कर बाद आनंद मानिकपुरी दावा करिस कि ये बॉलीवुड फिल्म के लगभग कॉन्सेप्ट ला आनंद मानिकपुरी के फिल्म सरई से कॉपी करे गइस हे। संगी हो, अभी जस्ट मैं ह एक बॉलीवुड मूवी के ट्रेलर देखे हूँ, भूल चूक माफ, जेमा राजकुमार राव हीरो हवय और वो मडॉक फिल्म्स बॉलीवुड के अंतर्गत बने हवय। ओला देख के मैं शॉक हो गया हूँ संगी हो कि ओमा ना हमर फिल्म जो मोर पहला पिक्चर रहिस हे सरई, ओमा के लगभग कॉन्सेप्ट जो है वो सेम लगत हवय। तो इसे मोला लगथे कि कहीं ना कहीं वहाँ से कॉन्सेप्ट जो है वो देखे हुए है। और अच्छी बात है कि हमर छत्तीसगढ़ी पिक्चर के कॉन्सेप्ट ला बॉलीवुड वाला मन भी देखत हवय, पसंद करत हे, उमन अपन स्टाइल से ओला मॉडिफाई करके बनावत हवय। ये देख के अच्छा भी लगत हवय। भूल चूक माफ फिल्म के ट्रेलर ला देखे कर बाद मुख्यतः आनंद मानिकपुरी दू चीज के दावा करथे, जो कि ओला लगथे कि ये फिल्म में वो कॉन्सेप्ट ला आनंद मानिकपुरी के फिल्म सरई से देख के ही कॉपी किया गया है, या फिर भूल चूक फिल्म के मेकर मन सरई फिल्म से वो कॉन्सेप्ट ला देखिन, फिर अपन फिल्म में लागू करिन अपन तरीके से थोड़ा मॉडिफाई करके। मैं एक बार फिर से कहत हूँ कि ये दावा आनंद मानिकपुरी भैया ह करत हे। आनंद मानिकपुरी के द्वारा किए गए यही दावा के ऊपर बात करते हुए अथवा कहा जाए ये बारे में जानकारी देते हुए मैं एक वीडियो बना के अपन यूट्यूब चैनल में अपलोड करे रहे हूँ, जोन वीडियो ला देखे कर बाद लोग मन केवल आनंद मानिकपुरी ही नहीं, ओकर साथ साथ मोला भी सवाल करे लगिन अउ गारी भी दे लगिन कि कैसे रिसर्च करथव अउ कहाँ से सोचथव तुमन। तो अपन सफाई में मैं कहना चाहत हूँ कि मैं कोई रिसर्च वगैरह नहीं करे रहे हूँ, मैं सिर्फ आनंद मानिकपुरी जो दावा करत रहिस हे ओकर बारे में ही बताए रहे हूँ, ओला ही बताए रहे हूँ वीडियो में। लोग मन कहत हैं कि बॉलीवुड फिल्म के ट्रेलर भूल चूक माफ मा जो दो चीज दिखाए गए हैं कि लड़की के पिताश्री ला सरकारी नौकरी पेशा वाला दामाद चाही, अउ जो टाइम ह रुक जावत हे एक ही तारीख मा, एक ही तारीख ह, एक ही दिन ह बार बार रिपीट होवत हे, अगला तारीख अगला दिन आवत ही नहीं है। यही दो चीज ला आनंद मानिकपुरी ह दावा करत हे कि ओकर फिल्म सरई से देख के ही ये कॉन्सेप्ट ला भूल चूक माफ फिल्म में लाया गया है। जैसे कि सरकारी नौकरी मिलही तभे मैं हा बेटी के शादी करहूँ, ये हमरो पिक्चर म रहिस, ओहू म हवय। मैं अपन बेटी के बिहाव सरकारी नौकरी वाला बर करिहौं। मैं तोला कहे ना, मोला सरकारी जॉब वाला दमांद चाहिए, चाहे वो चपरासी रहे, पर रहे वो सरकारी। अच्छा ठीक है, 2 महीना में सरकारी नौकरी ले आओ तो तितली तुम्हारी। 2 महीने में गैस का सिलेंडर नहीं भरता तो 2 महीने में क्या होगा? पापा। और हमन जब जंगल में जाथन सरई में, त समय ह थम जाथे, समय ह रुक जाथे। सेम उहू म हवय, 29 जो डेट रहिथे, उहू म रुक जाथे। ये जंगल में हमन फंस चुके हन, ये जंगल हमन ला बाहर निकले नहीं देवत हे। 2 दिन से हमारी 29 चल रही है, 30 नहीं आ रही। अब जाने किसकी हाई लग गई है, 15 दिन से एक दिन में अटके हुए हैं हम। त एकर जवाब लोग मन तथ्य के साथ देहत हे अउ मोला अउ आनंद मानिकपुरी ला गलत साबित करत हे। लोग मन के कहना है कि लड़की के बाप ला सरकारी नौकरी वाला दामाद चाही, ये चीज बॉलीवुड के फिल्मों में बहुत समय से, बहुत पहले से दिखाया जावत हे। अउ रही बात समय के अटक जाए वाला या फिर रिपीट होए वाला चीज के, तो येला टाइम लूप कॉन्सेप्ट कहिथे, जेकर ऊपर बहुत सारा हॉलीवुड फिल्म बन चुके हवय। ऐसे में तो आनंद मानिकपुरी ह हॉलीवुड अउ बॉलीवुड से ये दोनों कॉन्सेप्ट ला देख के अपन फिल्म सरई मा कॉपी करिस हे। तो सगा मन, वीडियो में आगे बढ़े से पहले मैं आप मन ला एक सवाल करना चाहत हूँ कि का आप मन ला कोई छत्तीसगढ़िया डिजाइन वाला टी शर्ट चाही? जी हाँ, ये वेबसाइट 36wear.myshopify.com, ये वेबसाइट में एक बार जाके आप मन देखव, यहाँ छत्तीसगढ़िया डिजाइन वाला टी शर्ट आप मन ला देखे बर मिल जाही। अभी तो उतना ज्यादा डिजाइन नहीं है, लेकिन धीरे धीरे नया नया डिजाइन ये वेबसाइट में आते जाही, जो डिजाइन के टी शर्ट ला आप मन ऑर्डर कर सकत हव। अउ अगर आप मन ला कस्टम टी शर्ट डिजाइन बनवाना है तो ये व्हाट्सएप नंबर में मैसेज करहू। अब ये वेबसाइट के टी शर्ट भी अगर आप मन ला मंगाना है, वेबसाइट से नहीं मंगाना है तो फिर व्हाट्सएप में मैसेज करके भी ऑर्डर कर सकत हव। लोग मन ये तथ्य ला बताए कर बाद कहत हे कि आनंद मानिकपुरी ह झूठा दावा करत हे कि ओकर सरई फिल्म के दू कॉन्सेप्ट ला बॉलीवुड के फिल्म भूल चूक माफ मा कॉपी करे गए है। काबर कि लोग मन जब ये चीज ला देखही कि कोई छत्तीसगढ़ी फिल्म जो कि आनंद मानिकपुरी के है, ओमे कर कॉन्सेप्ट ला बॉलीवुड के फिल्म मा कॉपी करे जावत हे, जब ये बात लोग मन के बीच मा पहुंचही त आनंद मानिकपुरी के नाम होही अउ ओकर फिल्म के बढ़ाई होही। अउ ये सब के वजह से मुख्य बात ये निकल के आथे कि आनंद मानिकपुरी के अवैया फिल्म राधे मोहन ला फायदा होही। तेकरे सेती लोग मन कहत हे कि आनंद मानिकपुरी के द्वारा झूठा दावा करना कि ओकर फिल्म सरई से कॉन्सेप्ट ला बॉलीवुड के फिल्म मा कॉपी किया गया है, ये आनंद मानिकपुरी के सोचे समझे चाल हे। अउ अगर लोग मन आनंद मानिकपुरी कर ये चाल में फंस जाही, तो एकर फायदा आनंद मानिकपुरी ला होए वाला हे। अउ हाँ, एकर फायदा आनंद मानिकपुरी ला होना शुरू हो गे रहिस। लोग मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के साथ साथ आनंद मानिकपुरी के भी तारीफ करत हैं। लोग मन ला लगत है कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अब इतना तरक्की करत है कि छत्तीसगढ़ी फिल्म के कॉन्सेप्ट ला बॉलीवुड घलो कॉपी करत है। लोग मन के कमेंट ला देखे कर बाद ही मोला याद आइस कि हीरोइन के बाप ला सरकारी नौकरी वाला दामाद चाही। ये चीज बहुत पहले से बॉलीवुड के फिल्मों में दिखाए जा चुके हैं। तो सगा मन, आप मन के कमेंट बहुत मायने रखथे, वीडियो में कमेंट जरूर करहू। अउ जब मैं रिसर्च करेंव तो पाएंव कि टाइम लूप वाला जो कॉन्सेप्ट है ओकर ऊपर बहुत पहले से बहुत सारा हॉलीवुड फिल्म बन चुके हैं। अब ये कॉन्सेप्ट ला हमर भारत के साउथ इंडस्ट्री के मलयालम फिल्म मा भी दिखाए जा चुके हैं। ये सब तथ्य ला जाने कर बाद ये बात तो साबित हो जाथे कि आनंद मानिकपुरी जो दावा करत है वो बात गलत है या फिर कहें झूठा है। अब सवाल आथे कि आनंद मानिकपुरी ये गलत अथवा झूठा दावा करिस काबर? का आनंद मानिकपुरी जानबूझ के अपन फायदा बर ये झूठा दावा करिस, या फिर का आनंद मानिकपुरी ये कॉन्सेप्ट में बने कोई अलग फिल्म देखे ही नहीं है, या फिर आनंद मानिकपुरी ला पता ही नहीं है कि ऐसे कॉन्सेप्ट में बहुत पहले से बहुत सारा फिल्म बन चुके हैं? आप मन ला का लगथे, अपन राय कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ये वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब भी करते जाहू, ताकि हॉलीवुड अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया और छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुंचते रहे। त मैं हों तुम्हर खबरदार। जय जोहार।